प्रेम से बोल दी मैया भवानी सच्चे दरबार शंकर भगवान की। आइलो हम आज एगो रउआ सबके बीच बहुत ही अद्भुत कथा भेजे तनी भोलेनाथ के महिमा के। और भोलेनाथ के चेला रहता लो दूगो दोस्त। एक जना दोस्त रहते हैं सिर्फ माई बेटा रहता लो, एगो दोस्त रहते हैं उनका पूरा परिवार रहता। ऐसे घूमत फिरत समय बीत गइल बा, सियान हो गइल बा लोग। केनियो से आवत रहे तो कहत कि ये मम्मी खाना दो, तो कहत रही कि ये बाबू अब हमार सर थाकल जाता, बुढ़ौती आई, तू सियान हो गइल। अब बहुत चिंता के बाद बा बेटा कौनो हित ना दरवाजा पर नहीं खेवत, कैसे का होई, घर शादी ब्याह के चिंता लागल बा। अब भोलेनाथ के भक्त हो, रोज मंदिर पर जालो, तनी जाके भोलेनाथ से कही तो कि हे भोलेनाथ हमार शादी ब्याह हो जाओ, हमार मम्मी बूढ़ हो गई बड़ी, कहिया ले हमके खाना बनाइए, अपने खाना बनाइए खाइए। तो भोलेनाथ के कृपा होई का जने कहे लकीना। ऐसे ही घूमत घामत दूसरा दिन गइलन लो तो माता जी के बतिया उनका मन पड़ गई कि माता जी ऐसे ऐसे कहत रहली, हो ना हम भोलेनाथ से कहीं। तो भोलेनाथ के भैया बहिना चेला और भंगिए होला लो, अब भोलेनाथ और भंगिए हमें सबसे पहले सुने नी, बाद में ना जाने नी आकि के का मांगता ओकरी बाद का करी। आ चेला भी वैसा ही गईले, प्रणाम नमस्कार कइले। आ भोलेनाथ से कहते ने कि हे भोलेनाथ हमरा भक्त हमें, हमारा पैसा ऐसा हमारी माता के तरफ से लक्षणा लगता कि तो भोलेनाथ के भक्त हुआ। या जो तोहर शादी ब्याह के कोनो हित ना तो दरवाजा पर नहीं खे आवत है, तो हम रउआ से अपन गर्ज कहतने आकि हमार शादी हो जाई न तो ये कलंक से छुटकारा हो जाई। हमार शादी अगर हो जाई तो रउआ के हम अपन सर चढ़ाई। उनको ना बुझाई कह दियल। और भोलेनाथ के चेला तक कह दियल कि ये भोलेनाथ हमारे के शादी कराई, हमरा रउआ के सर चढ़ाई। अब शादी तो हो गई, भोलेनाथ कृपा बना दिहने, लगल हित ना आवे। ऐसे ही कुछ दिन के बाद व्यवस्था हित रिश्तेदार से कोई सुन के रुपया पैसा जुगाड़ करके आ शादी ब्याह उनकर हो गई भोलेनाथ के चेला के। जब जरा वो भोलेनाथ के हाथ बा ओकरा कौन चीज के कमी बा। चारों ओर से व्यवस्था हो गई, शादी विवाह हो गई, अपन सुखमय जीवन व्यतीत करे लगले। ऐसे ही बीतत कुछ दिन बाद जात रहे लो पति पत्नी आ उनकर दोस्त भाई जात रहे लो ससुरारी। दोस्त भाई से कहले कि ये दोस्त चलो ना मलिकाइन के पहुंचावे के बा। तो दोस्त भाई कहले कि हमार कौन काम बा, दोनों आदमी चल जालो। कहले कि ना ही चलो, उन्हें से हम अकेले पड़ जाये। तो जब घूमत घामत गइलन लो तो ऐसे ही गौरी के जो हमनी के शिव धाम मंदिर बा रास्ता में पड़ेला, तो वैसे ही मंदिर रहे। आ वही जब वरदान मंगले रहले, वरदान मिल गए रहे। जब जे ही मंदिर के प्रांगण में गइले एरिया में, तबले उनकर बतिया मन पड़ गई। बतिया मन पड़ गई, तब कहत रहे कि ऐसा बा आकि तुम यही जा बैठो लो, हम तने प्रणाम नमस्कार कैले भोलेनाथ गुरु जी के। तो जान जाई गुरु बहिना लो गुरु भैया लो कि गईले आ तो जौन वादा कैले रहले तो उन वादा पूरा कैले। तलवार उठा के आ अपन सर काट दिहले, शरीर अलग हो गई, मुड़ी अलग हो गई, टका गई। अब ये दोस्त भाई उनकर पत्नी ताकत लो कि भाई अभी ले गई ना कि मैंने पूजा करे लगनी का नहा धो के का करत नहीं। तो उनकर पत्नी कहत रही कि ए जी जाई ना तनी देखी वहां का करत नहीं। दोस्त भाई कहले कि हाँ हो रहो हम देखो तनी का करते रहे। दोस्त भाई इतना टाइम हो गई
जात रे तो अद्भुत लीला देखत रे। हाँ देखत रे कि ई तो सर कटाइल बा, शरीर अलग बा, आ मुड़ी अलग बा। ये अचंभो का हो गई। बहुत सोचे लगले गुरु भैया गुरु बहना लोग। सोचत सोचत अब ऐसा केहू के ऊपर विपद पड़ जाई, ऐसा कहानी दिख जाई तो दिमाग ना काम करी। लेकिन भोलेनाथ के भक्त के जो जीवन होला जे होला ओकरा के हर समस्या में दिमाग काम करेला, हर समस्या संभव हो जाला। बस एगो कमी बा भोलेनाथ के सच्चे दिल से भक्ति कइल, उनकरा दिमाग में आ गइल कि हो ना हो अगर हम छोड़ के जाते नहीं ऐजा से, अगर हम इनकरा पत्नी के लिए आके जाते नहीं दोस्त भाई के, तो गांव नगर ये कही आकि दोस्तवा के काटी देला सी आ दोस्त के पत्निया खातिर दोस्तवा के काट देला से देला। देखा साला इतना मूर्ख बाटे, एगो पत्नी खातिर अपन दोस्त के मुड़ी काट दिहलस। तो ये लक्षणा से ठीक बा कि ना रही बास ना बाजी, हम अपन मुड़ी काटी। तलवार उठौले भैया अपनो मुड़ी खच देने काट लिहले। जब मुड़ी काट लिहले तो ये ने पत्नी अकेले ताकत तरी, ताकत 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 अब बहुत देर हो गई। अब ये सोचली कि भाई तो दोस्तों भाई गई नहीं, इतना टाइम हो गई लगे ना कहीं नहीं। यहाँ सब दोनों आदमी का करता कि मैंने पूजा पाठ करता या कि का करता। अब सोचो सोचो तू हो जा तरी मंदिर के अंदर गईली, चौकट पर प्रणाम कैली, अंदर जा तरी तो देखा तरी उहे लीला। दोस्त भाई के पति जी के मुड़ी कटल बा, शरीर कहीं अलग बा आ मुड़ी कहीं अलग बा। अब लगली सोचे कि हे भोलेनाथ ये हमरा से कैसन परीक्षा ले नहीं। अब हम जी के का करबे धरती पर, अगर नैहर जाता नहीं तबो लोग कही आकि देखई दोस्तवा के अपनी पति जी के दोनों आदमी के मुड़ी काट के चली आई। अरे एकरा ना रहे के रहल ह तो काहे के कटला से हिंगने चली आई रही, चाहे कह देले रही कि हम उजी ना रहो। अगर जातनी ससुरा तो वह बात बा। अब हमार जियल मुश्किल हो गई दुनिया में। हे भोलेनाथ अब जैसे भी कहानी भइल बा अब हमरो के रउआ ले ली। अब तलवार उठवली आ मुड़ी जेही काटे के करत रही तले भोलेनाथ प्रगट हो गई नहीं। हर हर महादेव होखे लागल, हवा बहे लागल। कह तरी कि रुका बच्चा रुका। भोलेनाथ कहले, देखली कि भोलेनाथ प्रगट बाने तो कहले कि काहे के तू अपन सर काटा तरु। अरे दोस्त रहल हलो, वादा कैले रहना अपन सर देवे के दे दिहला। आई दोस्त रहला, इनकर फर्ज बनेला कि भाई दोस्त के संगे दोस्त के रहे के चाहे दुख में चाहे सुख में इहो दे दिहला। अब तू काहे के देतर, तू जाए अपना नैहर कहीं शादी ब्याह हो जाई। कहली कि ना जी, हे गुरु जी ई रउआ कैसन हमके पढ़ाई पढ़ावत तनी, हमार पति चल गए आ दोस्त भाई चल गए, खाली जियले में नहीं खे। हे गुरु जी हम जी के का करब धरती पर, जीवन भर हमके लोग ताना मारी, नैहर से ससुरा ले। अब हमार जियल मरल लेके हो जाए, हमरा के रोकी मत, या तो जियाई या ना तो हमरो के मुँह दी। अब काटे के कैली भोलेनाथ के तो भाई परीक्षा लेवे के रहे। भोलेनाथ परीक्षा ले लिहले, कहले कि ठीक बाटे तो हम जिया देतने, मत काटो। भोलेनाथ अपना कमंडल से पानी एक चिरुआ लिहले आ कहले आखि मुड़ी सटावो। मुड़ी सटौली आ पानी मार दिहले। अब वो गलती का हो गई भैया, आकि दोस्त भाई के मुड़िया पति जी के धरिया में लाग गई, आ पति जी के धरिया दोस्त भाई के मुड़िया में लाग गई। अब तो गजब हो गई, दोनों जना उठ के चट दे खड़ा हो गई लो, खड़ा हो गई लो। आ भोलेनाथ तो बछरीत हो गई नी, भोलेनाथ के उजले काम रहे, भोलेनाथ तछरीत हो गई नी। अब तो सोच में पड़ गई, सोच में पड़ गई, अपने में बतियावे लगल लो आकि का इतना देरी ले का हो गई, अभी तो यही जुबानी जाए इतना टाइम भइल, इतना टाइम भइल। हाँ
अब तो इन्हें के दिमाग ओने चल गए, ओने के दिमाग इन्हें चल गए ये तो सोचा तेरी चिंता में पड़ल बड़ी ये बात के कि हम रोही के करा लंगे हई धार भी दोस्त भाई के मुड़ी बा पति जी के आहे ने देखो तो नहीं कि मुड़ी बा पति जी के आधार भी है दोस्त जी के। अब हम रही तो कहाँ रहे श्रोता समाज लो गुरु भैया गुरु बहना लो तनिए करा के कमेंट में बताए लो कि रहिया कहाँ। तो देखी लो भोलेनाथ के जे चेला होला ओकर दिमाग काम करेला भले तनी देर से काम करे लेकिन ओकर काम गड़बड़ाला ना। भोलेनाथ के महिमा भई उनकरा पर आ दिमाग खुल गई आकि हो ना हो। भरत शर्मा जी एगो गाना गौले रहले आकि केहू केहू कहेला उमरिया के दोस्त बा आ सूरदास जी कही के गईली नजरिया के दोस्त बा। तो उनकरा बतिया दिमाग में घुस गई कहली कि नजरिए के लाज होला पति जी के जहाँ मुड़ी बा भोलेनाथ के कृपा हो दिमाग में आई। अब पति जी के जहाँ मुड़िया रहे दोस्त भाई के सर रहे तो हैजा से होतना तो माटी हो हैजा से होतने में देखेला लोग कहिया के का कइले बा के हमर दोस्त हो के संगतिया हो के दुश्मन हो आ हम कहिया के का कइले बनी हे मन पड़ेला। तो भैया हैजा से हेतने में सब कुछ बा हैजा से नहीं तो माटी है। तो भोलेनाथ के कृपा भइल उनका दिमाग खुलल मुड़िया तरह गई दोस्त भाई के शरीरिया रहे आ पति जी के मुड़िया आ तीनों जना खुश भइलो हर हर महादेव भोलेनाथ के धन्यवाद दिहलो। हमनियो के अब भोलेनाथ से ये हमरा कहे के बा कि हे भोलेनाथ जैसन वहां सब पर दया कृपा बरसौनी वैसन स्थिति में सब गुरु भैया गुरु बहना लोग पर बरसाई मुड़िया वाला के रहली मुड़ी वाला की रह गईली वैसा ही सबके बुद्धि दिमाग दे। प्रेम से बोल दी मैया भवानी सच्चे दरबार शंकर भगवान की जय। हर हर